देखी आज हमनी के गाना के 1 मिलियन पूरा हो गई। जन प्रमोद भैया के गाना आइल बा भरत वियोग, राइटर हमारा रंजीत भाई छोट भाई, बहुत प्रेम प्यार मिलल आप सब दियानी। हमने दोनों भाई के गीत लिखल ह भरत वियोग, उहे गीत गावे जा रहल बानी। हम गायक देव प्रकाश छोटू। बहुत ही अच्छा गायक हमारे बड़ भैया देव प्रकाश जी के, और हमार लिखल गाना है भरत वियोग, जो ना कि आप सब 1 मिलियन वाला प्यार देनी। अभी पता ना बहुत ज्यादा प्यार दिलो आप सब गाना के, और कमेंट बॉक्स में बोला के बाद पता चलता है कि वो गाना बहुत बड़ा गाना बा, तो उस खातिर धन्यवाद आप सबके सुना रहल बानी।